भक्ति मार्गेमा जाणो छ, ई तो वेदेरो केणो छ। ए भक्ति मार्गेती जाणो छ, ई तो वेदेरो केणो छ। ए भक्ति मार्गेती जाणो छ, ई तो वेदेरो केणो छ। भक्ति मार्गेती जाणो छ, ई तो वेदेरो केणो छ। भक्ति मार्गेती जाणो छ, ईच वेदेरो केणो छ। ई भक्ति मार्गेती चालो, हाई वेद केरो छ। का चालो? तो ई भक्ति मार्ग थोड़ा नरम छ। भक्ति मार्गेमा आपण भक्ति मार्गेती चाले को तो ठीक लागच। अन आंगेरे जे ज्ञान छ, आप क्याळो सांग, ज्ञान मार्ग, ई ध्यान मार्ग, ये काई छ, ये थोड़ा घणे भारी छ माते मायनी, पण ई का कचनी भोळी भक्ती न विठोबा पा, भोळा भाव न विठोबा, जो काई छ ई भक्ति छ, भक्तिर माय आपण काई छ लीन लेतानी आपण ओन भक्ति मार्गेती चालणो। आजी वेद केरो, मार मनेती म काई कोनी केरो, करण केर। भक्ति मार्गेती चालणो छ, ई वेदेरो केणो छ। ए भक्ति मार्गेती चालणो छ, ई वेदेरो केणो छ। ए भगवानेन जाणेर तीन छ र वाट। वा भाई वा, भाई वा, भाई वा। अन ज्ञान ध्यान भक्ती पकड घट। चालला चाल तू जगती चाल। ए भक्ति मार्गेमा मन रमाणो छ, ईच वेदेरो केणो छ। ए भक्ति मार्गेती जाणो छ।